ख़बर मां सां शेयर कंदा हलूं त जनरल हेडक्वार्टर रावलपिंडी में शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एज़ाज़ ॾियण वारी तक़रीब कोठाई वई आहे। ISPR जो चवणु आहे त 51 आफ़ीसरनि खे सितारा इम्तियाज़ ऐं 22 आफ़ीसरनि तोड़े जवाननि खे तमग़े शुजात सां नवाज़ियो वियो आहे। ॿिनि जवाननि खे गॾियल क़ौम जी ख़ासि मेडल सां नवाज़ियो वियो आहे। ISPR जो चवणु आहे त 25 मई ते शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एतिराम जो ॾियाढ़ो मल्हायो वेंदो। मज़बूत फ़ौजी सलामती इताअत जी ज़मानत हूंदी आहे। शहीदनि जूं क़ुर्बानियूं ऐं गाज़ियुनि जूं ख़िदमतूं असांजो असासो आहिनि। आर्मी चीफ जो चवणु आहे त मज़बूत फ़ौज क़ौमी सरहदनि जी तहफ़्फ़ुज़ जी ज़ामिन हूंदी आहे। ख़बर आवाज़ शेयर कई पिया जनरल हेडक्वार्टर रावलपिंडी में शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एज़ाज़ ॾियण वारी तक़रीब। ISPR मौसूब 51 ऑफ़िसरनि खे सितारा इम्तियाज़ ऐं 22 ऑफ़िसरनि तोड़े जवाननि खे तमग़े शुजात सां नवाज़ियो वियो। अहम ख़बर आहे हिकु भेरो ॿीहर अवां सां शेयर कंदा हलूं। जनरल हेडक्वार्टर रावलपिंडी में शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एज़ाज़ ॾियण वारी तक़रीब कोठाई वई आहे। 51 आफ़ीसरनि खे सितारा इम्तियाज़ ऐं 22 आफ़ीसरनि तोड़े जवाननि खे तमग़े शुजात सां नवाज़ियो वियो आहे। ॿिनि जवाननि खे गॾियल क़ौमनि जे ख़ासि मेडल सां नवाज़ियो वियो आहे। ISPR जो चवणु आहे त 25 मई ते शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एहतराम जो ॾिहाड़ो मल्हायो वेंदो। हिकु भेरो ॿीहर अहम ख़बर जे हवाले सां नाज़रीन अवां खे आगाह कंदा हलूं त आर्मी चीफ जो चवणु आहे त 25 मई ते शहीदनि ऐं गाज़ियुनि जे एहतराम जो ॾिहाड़ो मल्हायो वेंदो।